ये हमर घर माँ हरे, देख दार वार ला पूरा जिल्लू ल पीसे, का पीसे हस वो? लाखड़ी ल दरे यहाँ पे ये दे। ये दे लाखड़ी ल दरे हो, दे ला। सुबह बड़ जान ले पीसत रहिस, 1 घंटा होए गा। पूरा फूने हवे, अब कैसे करहू, सुखोहू ओला? अच्छा, भाजी में डालहू? खट्टा वट्टा कहीं भाजी में बनाथे तेकर बर। हाँ, ये दे, का बोलथे, एक धमेला हो गे कह देथन, है नी? एक धमेला हो गे। अउ कहीं बोलबे भाजी साग के बारे में, कहीं बता। अउ काला बताहूँ गा, ये लाखड़ी भाजी हे, चुलचा भाजी रांधे ला हूँ। एक कन बाँचे हे, ई डारही। हमर घर सियनहिन यहाँ कैसे पोछा मारत हे, 4 बजत हे शाम शाम के, अउ सुबह कन पोछा नहीं मारे काते। कैसे अभी मारत हे पोछा? मारत रहे ना, मारत हे ना। अभी मारत हे? हाँ। सुबह कन हो गे? हाँ, गर्मी हे। ठंडा लागी थी तो मारत हे। का साग बनाए रहे आज? ये रांधे रहे चुचुटिया आलू। चुचुटिया आलू? हाँ, ये नहीं खात था। हाँ हो, तोला पूछत हूँ, वीडियो बनात हूँ, तेरे बताही ऐसे कही। ये भांचा हरे, अब ये दे पूजा बैठे हावे हमर घर। भांचा एकदम शर्मा गे हे, कहीं नहीं बोलो मैं ऐसे कहाथे। ये देख तो भांचा, एकर मम्मी देखही तहन अब्बड़ के गारी दिही एला। कौन ला हे? हमन ला हे? आरुग बेकार हे। खा के देख तो कैसे हे। गर्मी में सब आमा मन इसने आत हे अभी। कैसे हे? खट्टा हे? कैसे हे? मीठा हे नहीं वो? अभी एला नहीं खाए। मीठा हे तो नहीं हे? अरे नहीं। मीठा हे कहाँ थे? एला खान नहीं आय। एला खान नहीं आत, पूरा लुगरा में हाथ पिछवात रहे बस। हाँ। ते बताओ भांचा, कैसे हे? मीठे बने। बने मीठे हे? हाँ। कैसे हवे वो? बने हे? देखा तो ऐसे। मस्त कुदाल टाइप से हवे, एक नंबर। आमा खावत हे मन हा, सबो कोई हा, अही दे, अही दे। गौरव खाही? अभी हमन हा सब्बो कोई अभी पोहा खाए हवन। बड़ भूख लागत रहिसे, त पोहा बना के खाहन। अभी अच्छा लगत, पेट भर गे हे, सब्बो कोई खाहन। पोहा ल कोन बना रहिस तेला पूछत, कैसे लागे तेला बताइए मन। कैसे लागे मटी पोहा, कैसे लागे हे? पोहा बना होते कैसे लागे हे? आई? एक नंबर लागे। मस्त लगे। पेट भर गे? भर गे। तोला कैसे लागिस भांचा? बने लागे। अच्छा लगे हे? हाँ। का का डला रहिस हे? मिर्चा, धनिया, अउ? प्याज, आलू, नमक, मिर्चा, हल्दी अउ पोहा। एक नंबर लगे कहा। तू कहा पूजा? हाँ। अच्छा लगे हे? हाँ। ते तो हाथ आमा खात हस त। ए, थाली पूरा चिकन कर दो, अब आमा खात हूँ। वो बाद आमा खात हे, आमा घलो हे। तो अब संगवारी हो, एमन मोला पोहा खवा हे, पोहा खवाए के बाद कस के काम करवाबो कहात हे। छत डहन बुलात हे, काबर बुलात हे, त मैं छत डहन जावत हूँ अभी। छत में चढ़ गे हूँ, हाथ बड़ा कन छेना वेना ला हाथ डोहारत हे, यहाँ दे। काबर बुलात हो? ये छेना धरे बर कहीं ऊपर में चाहिए। छेना धरे बर बुलात हे, कस के काम करवाबो कहात हे, यहाँ दे। लाकड़ी ल कोन सुखो हे, यहाँ दे। ये बड़ा कन छेना रख डरे हे, मोला टांगही कहि गा, यहाँ दे। वहाँ पूरा छेना ल डोहारत हे मन। एला के दिहे रखही कथे? ऊपर में? मोला चढ़ही कथे? हाथ दे। देखत हस, कतिक काम पड़े घर में। आह दे इहाँ चढ़ही, इहाँ रखही कथे। आह दे खरही गांजत हे। स्टोरेज बनात हे, बरसात होही, पानी गिरही त इंचे छेना ल बारबो कहिके। संगवारी हो, जैसे कि अभी सुने हो, आप मन देखे हो, मतलब छेना रचही कहिके ऊपर में चढ़े हों, एला अभी जो चढ़े हों, ओला पठउहा बोलथे। हमर पठउहा हरे, पूरा इसने सब माढ़े हवे, पूरा सामान मन ह। ए डहन छेना रचे हों मैं ह। तब सुबह कन अउ रचे रहे हों आधा छेना ल मिच। तो जो रचा हे ना, तो सुबह कन के हरे, और बचे हे तेला भी रचहूँ मैं ह। तो पूरा छत्तीसगढ़ के एक परंपरा हे, अपन बरसात शुरू होथे त ओकर पहली छेना, लकड़ी वगैरह जो भी रथे, ओला पूरा बरसात बर, मतलब बरसात में यूज़ करे बर एक जगह रखे रथे इकट्ठा करके। तो वैसे ही हमन भी छेना वेना बना रहे हैं घर में, माँ थोपे रिहिसे, एला भी ऊपर में गांजत हन। कोन कोन छत्तीसगढ़ से देखत हो अउ अइसने कोन कोन रखथो, तेमन कमेंट करके जरूर बताओ। तो अब संगवारी हो, एकर पूरा छेना रहिस हे, पूरा छेना ला हमन डोहारे हन। हम एक झन रचे हों, पूरा पसीना पसीना हो गए हों, कपड़ा मन पूरा भींग गए हे। ऊपर में रचे हों, दिखत होही आप मन ला, वही दे ऊपर में रचे हों, ऊंचे हवे पूरा। एक कनक अउ बचे हे, यही दे, एला ई कर रखबो कहात हे माँ ह, एदे साफ करत हे, एदे कर रखबो छेना ल साफ करत हे। अउ संगवारी हो, आज के वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दहू। हमर रोज के वीडियो बनात हन, वीडियो देखे करो हमर मन के। अउ मिलबो एक नेक्स्ट वीडियो में। अउ ओकर पहली संगवारी हो, मैं मोर जो डिस्क्रिप्शन बॉक्स हे, ओला चेक करे करो हर दिन के, काबर मैं बहुत सारे वीडियो डाले रहत हूँ। अगर नहीं देखे हो, जाके देख सकते हो।